हमारा बेटी हुई तो तुहरा के जब बुचिया ना भइली तब भौजी मनावत रहली। आजकल कहाँ बहुत कमे लोग लड़की होता तो खुशी मनावता। सबके बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन बंदन करतनी। और आज बड़ी सौभाग्य के बात बा, आज हमने के अपना बुचिया अपना भतीजी के मुंडन संस्कार में आइल बनी जा। बर्थडे बा बढ़ले बा। हेलो हेलो बहुत बहुत धन्यवाद दियल चाहब हम यश भैया के और हमारा आदरणीय पंकज भैया जिनका सौजन्य से आज सब कोई कलाकार महाकुंभ लागल बा। आज केहू प्रोग्राम करे नहीं खेल सब न्योता पे आइल बा। हम कहते कि 4 बजे भोर तक ले तो के बजावे के मत पड़ो, दिक्कत नहीं है ना। हाय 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 सबके स्वागत अभिनंदन बंदन बा। हमनी के बीच में बहुत सारा कलाकार लोग बानी जा, सबके स्वागत बा। आदरणीय रानू पाठक जी बहुत जल्दी 25 तारीख के तिरंगा उत्सव महोत्सव पूरा बलिया में छा गई बनी। पूरा पोस्टर अपने हमनियों के तनी ढेर लगवा दिले रहती, कहीं कहीं खाली लागल बा। सबके स्वागत अभिनंदन बा। और आई हमनी के और कुछ ना गा के सोहर मंगल एगो दूगो गावल जाई। बहुत सारा कलाकार लोग बानी जा अभी कहे के बा कि कहवा ही राम के आर जन्म भयो हरि झुमारी। बहुत ही प्यारा टीम गोलू भाई के स्वागत अभिनंदन बंदन बा। बहुत ही प्यारा साउंड बा। साउंड वाले भैया नहीं की लौकत की कहाँ बनी आगे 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 नामों नहीं की लौकत, लेकिन बहुत ही प्यारा साउंड आपके बाजता। स्वागत अभिनंदन बंदन बा। अच्छा संतोष पागल संतोष लाइट के स्वागत अभिनंदन। और बहुत ही प्यारा प्यारा हमारे कैमरा वाला भैया बानी जा, सबके स्वागत अभिनंदन बंदन बा। कहे के बा कि कहवा ही राम के आर जन्म भयो हरि झुमारी। बुचिया के देख के अभी तो इनकर उम्र राधा जी टाइप के बा, लेकिन फिलहाल में देख के जना तक सीता मैया है। इतना प्यारा तस्वीर बनल भाई। नवरात्रि में बुचिया तैयार भई रही कि कहवा ही राम के आर जन्म भयो हरि झुमारी। कि अब अरे कहवा ही बाजेला बधावा अरे मोहलिया उठे सोहारी। हमने के बीच में राहुल भाई अखिलेश भाई जो कि अखिलेश भाई हमने के अगर कुछ बीमार हो ले जाते ये ठीक करेलन। डॉक्टर साहब आके चल गई हन। सबके स्वागत अभिनंदन बंदन बा। कहे के बा कि कहवा ही राम के कहवा ही राम के जन्म भयो हरि झुमारी। कहवा ही राम के कहवा ही राम के जन्म भयो हरि झुमारी। कि तन की बड़ा दिक्कत करता है, गजर गजर करता है कि अब कहवा ही बाजेला बधावा मोहलिया उठे सोहारी। अब कहवा ही बाजेला बधावा मोहलिया उठे सोहारी।
बाजेला बधावा अरे मोहलिया उठे सोहारी अब अवधा में बाजेला बधावा मोहलिया उठे सोहारी कुशिला लुटावेली अनधन सुनवा हरी झूमारी कुशिला लुटावेली अनधन सुनवा हरी झूमारी हम चाहब कि सोहर गावत नहीं जा हमारे आदरणीय भाभी जी आप जहाँ भी बनी तनी आँखी के सोझा लौकी इतना सुंदर हमार भौजाई बाड़ी यस भैया भाभी दादियों लौके के चाहिए तनी हमनियों के देखी जे सब कहाँ बनी जाना जी कहे के बाद कि बलिया में पूछिया के जन्मा भलो हरी झूमारी बलिया में पूछिया के बलिया में पूछिया के जन्मा भलो हरी झूमारी कि अब अरे बलिया में बाजेला बधावा मोहलिया अब बलिया में बाजेला बधावा मोहलिया उठे सोहारी मम्मी लुटावेली अनधन सुनवा हरी झूमारी मम्मी लुटावेली अनधन सुनवा हरी झूमारी कि अब अरे पापा लुटावा सुधेनु गाया अरे मोहलिया उठे सोहारी यही में गो सोहर के बाद खिलौना गावल जाला कि अरे नेनुआ सतपुतिया अरे फरेला सालो साल हो फरेला सालो साल बुचिया के पापा हो कि बुचिया के पापा हो अरे बुचिया ना होई है सालो साल बुचिया के पापा हो कि नेनुआ सतपुतिया फरेला सालो साल नेनुआ सतपुतिया फरेला सालो साल हो फरेला सालो साल बुचिया के पापा हो कि बुचिया के पापा हो आदरणीय महमूद तिवारी प्रधान जी हमने के बुचिया के नाना हमनियों के जैसे शिव कुमार भिकू जी कहने कि ससुर जी सही बात बा लेकिन भैया के जे जौन लागी तौन लागी लेकिन बस भौजी मेहरारू है सबकर मेहरारू ना हो सके बाकी ये ससुर जी हमन दादी दादी है भौजी भौजी हो सकेली अच्छा बहुत चालाक भइल बड़ा कि बुचिया के पापा हो अरे बुचिया ना होई है सालो साल बुचिया के पापा हो बुचिया ना होई है सालो साल बुचिया के पापा हो बुचिया ना होई है
हारमोनियम बजावे के बाद आ मम्मी खाती कहे के बा भौजी हमर जहां भी आवाज सुनाता हम चाह के तनी आंखी के सोझा लौकी हेलो हेलो हाँ। वैसा स्टाइल के ला तो कूदबू का ना तू टेंशन मत लो तारा बच्चे कूदी उहे कूदी हम दूरे बानी कि अरे भैया के चोरी कवा भाभी भाई जाता ना आदर्श बाटिका के कमाई बा मैं भौजी धइले हुई है हां बोला अबे भर में चाहिए तड़का मैं भौजी के भैया के तो खाली नाम बा कि अरे भैया के चोरी कवा भाभी अरे आजुए हो लुटावा अरे भाभी आजुए हो लुटावा बुचिया के मम्मी कि बुचिया के मम्मी हो अरे बुचिया ना होई है सालो के बाबा आजी खती कहे के बा कि अरे बाबा के चोरी कमाया जी अरे आजुए हो लुटावा आया जी आजुए हो लुटावा बुचिया के आजी हो कि बुचिया के आजी हो अरे बुचिया ना सालो के आजी हो बुचिया कि हमारा बेटी हुई तो तुहरा के जब बुचिया ना भइली तब भौजी मनावत रहली। आजकल कहाँ बहुत कमे लोग लड़की होता तो खुशी मनावता।